मिस्त्री भी है, इसलिए साउंड वाला गाड़ी को चला के साइड कर रहा है, थोड़ा सा फास्ट है।